नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन हा कार्यक्रम में निकल गए हन, घर से निकल गए मैं। अब वो छोड़े बर जात हे पप्पू भैया जी, विमल दास साहू। जय जोहार संगवारी हो। बहुत दिन के बाद में बंजारे मन से मिलबो, लमसी में, खुशी लमसी में मन हमर से मिलने वाले हैं बंजारे जी और चलो संगवारी मिले बाद में। तो ये दे आ गए हैं संगवारी हो जोशी लमती में, और जोशी लमती में हमर बंजारे जी है खात हे नाश्ता। हमर उप संचालक जी है दे, हमर सब जन ला खवात हे, भविष्य संचालक। और काका जी है बैठे हैं, और हमर साथ आए हुए विमल दास जी। मैं खवात हूँ, मैं है ना, मैं खवात हूँ। खा ले चाचा। तो हमन कार्यक्रम में निकल गए थे, सबो तैयारी हो गए हे, पूरा सब जन कलाकार मन निकल के चढ़ गए बस में हमर। और ये बस है। हेलो गाइस, तो हम लोग निकल गए हैं। यहाँ पे है बहुत सारे लड़कियाँ, वो जो पूरी तरह से तैयार हो चुकी हैं। तो संगवारी हो, आज हमन एक कार्यक्रम में आ गए हन मोहलाई दुर्ग में। और यहाँ देखो संगवारी हो, सत्यनाम बाबा गुरु घासीदास जी के जयकारा लगत हे, ओकर पूजा पाठ चलत हे। अतिथि हमर मंत्री जी हवे। मांदर के धुन के साथ में पूजा अर्चन चलत हे। ओकर बाद अभी जस्ट खाना पीना खाबो, कार्यक्रम के शुरुआत होही। तो मिलथन संगवारी हो कुछ देर के बाद में। तो संगवारी हो, आज हमर कार्यक्रम में पधारे हे हमर छत्तीसगढ़ के बहुत प्रसिद्ध गायक अखिलेश यादव जी। का हो गे महेश्वरी? ये टूरा अरदास कर देगा यार। ये का? तो डुग्गू जो है महेश्वरी को बहुत अरदास कर रहा है। का चाहिए बेटा, का चाहिए? आज के साउंड वाकई में मजा आ गए, एक तरफा साउंड दे रहिस हे वाकई में संगवारी हो, बहुत सुपर, एकदम क्लियर वॉइस, एकदम क्लियर। भाई, आप अपन बारे परिचय बताओ, कहाँ से हो, का नाम है आपके? मेरा नाम भूषण लाल साहू है, मैं ग्राम पहंदा कुम्हारी से हूँ। अच्छा, पहंदा कुम्हारी से भैया, बहुत जबरदस्त साउंड ऑपरेटिंग करथे। अउ आप कहाँ कहाँ उग जाथो भैया? मैं है ममता, लोक रानी, सब ऑलराउंडर हूँ सब प्रोग्राम के। अच्छा अच्छा, जेन भी आप ला बुलाथे बिल्कुल आप पहुँचथो। त संगवारी हो, हमन हा एदे मोहलाई में कार्यक्रम दे हन, ओकर बाद में एक विशेष कार्य ला पूरा करे बर जात हन। अउ ओकर बाद में देखो, हमन ला अचानक ये दिखिस हे एक गेट, बनिहार लगा के बना है गेट। रेलवे ट्रैक बोलता है जी इसको, ये रेलवे ट्रैक है, इसको रेलवे ट्रैक बोलता है। आप गेट गेट बोल रहे हो, गेट चाइना गेट हो जाता है। अउ आज तो दशरथ बिकट भड़कत रहिस हे, ते अनुभव बता आज के। आज के बात ला काला बताऊं कोमल भाई। हाँ। मोला ठसा नहीं पाइस। मैं बता नहीं सकूं। मैं बता नहीं सकूं, मोर जरीना जर गे रिहिस आज। और पप्पू पटेल जी, अरे गाना लगा, गाना ला। ये वाले आपके डायलॉग बहुत फेमस होथे, आप ला कैसे लगथे? मोला बहुत अच्छा लगथे कि लोगन मन मोला जानत हे, पहचानत हे। धन्यवाद कोमल भैया, आप मोला फेमस करत हो, तेखर लिए सा शुक्रिया अदा करती हूँ। तो आज हमन कार्यक्रम देख बाद में भैया जी के घर में आ रहे हैं, बड़ा मजा आइस हे। का, मैं नाम ला नहीं जानों फिर। विनय निषाद। विनय निषाद भैया जी कहाँ आ रहे हैं? ढोलक मास्टर हैं। अभी यहाँ अखिलेश यादव जी के जो जगराता है ना, वो हमें ताबड़तोड़ ढोलक बजाते भैया। तो देखो यहाँ पे बसंती अउ पायल एक विशेष मुद्दा में चर्चा करत हे मन ह। लड़की मतलब माँ बाप लड़की लड़का मतलब देखल जाही लड़का लड़की तो ये देखी जैसे कि हमारे एल्बम में बने ना वैसे सेम करबो लड़का। हाँ। सही बोले ना, गाना मेरे को भी समझ ही नहीं आता, वो लड़का भी बोलते कि लड़का भी बोला मेरे कि मैं थोड़ा हाँ, जो भी है। हाँ, प्रपोज करते हो ना, तो बोलते लड़की कि मैं नहीं करो, मैं तुमसे प्यार करती हूँ। हाँ। ता ना, ओला ना, जो लड़का गिरत नहीं, वो गुड्डू है, हाँ। वही भाव देख से कहा मैं, हाँ। नहीं, अगर एकदम उल्टा लगता ना। नहीं, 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 ना, वैसे नहीं करवाना। हमारा सीधा वो लड़का देखे जाइए सीधा, लड़की ला। जैसे हमन एल्बम में करे नहीं, हाँ, हाँ। वैसे। आऊं, बाबू बन के जाबो, मेछा वेछा लगा के। मजे ही गाना है, पता है? तो आज मोहलाई में कार्यक्रम देन, ओकर बाद कहाँ जात हन, चलो बताओ। आज मेरे घर। तो संगवारी हो, आज हमर पूरा ये जत्था टीम ह निकलत हे बीरेझर मुढ़ीपार के लिए। तो जितने भी दोस्त लोग हैं, वो बीरेझर मुढ़ीपार में आज पहुंच जाना। संगवारी हो, ये सफर के दौरान हमन ला आधा बीच में बड़े जान तरिया मिल गए, तो हमन सोचत हन चलो नहा लेथन कहिके। और यहाँ पे वैभव पटेल जी पूरे साज सज्जा के साथ में, हाथ में धरे लोटिया, खांदे में धरे धोतिया। इज्जत उतारने वाला आदमी है, देखना। और यहाँ पे यहाँ ये पुरुषोत्तम ला देखो, ये बाबा रुद्र महादेव। एला हमन पूरा टीम भर के मन प्यार से पुरुषोत्तम ला रुद्र महादेव बोलथन। अउ ये बड़े जान नदिया हे संगवारी हो। अउ हम लोग अभी अगला कार्यक्रम यहाँ दे वाले गाँव वहाँ दे दिखत ना, वो बीरेझर में देना हे। अउ आधा बीच में सपड़ गे तरिया, तो यहाँ नहाने वाला हन हमन ह। अब ये हीरो देखो। दिखत घलोक नहीं है कहीं।